अच्छा हम गावत रहनी है तो मुहरी गावत रहल सरल देखल अच्छा काहे रे गौला मने तार हम खेत जोतले बानी खेत न जोतलनी हो एही से बुझा गइल हो सही तू पागल गोल हो देखा ई हमार बात तू कहब ना सटी ना देखो कहे कहे के तरीका चाहिए ना जी सब बात सब केहू में सूट ना करेला ना करेला तू कर पागल ना भगला ए तरीके देखो मुर्गी के भाव का लगत अच्छा इतने बताई हो खड़ा होई हो तब पागल किसे कहते हैं दू गो सवाल तारा के रात भर में 20 गो सवाल दी अगर 20 के जवाब दे दी हलो बबुआ ध्यान दो अगर 20 गो सवाल के तू 5 गो सवाल के हमरा जवाब दे देबो तो अभिषेक तिवारी जौन कहबो तौन करी है आ ना देबो तब बुझियो कि हम जौन चाहब तौन कह दे तार व्यवस्था ध्यान दी है हमार चैलेंज बा पागल किसे कहते हैं महाराज बताए ना भैया ना बताए अरे भाई सर को दिन बता दी ना लड़का मुर्गी के भाव में कहते हैं गायन बादन और नृत्य उठिए तो कही है आज नाचल खराब हो तो मिनी तूफान भैया नाचल खराब ना ऐसे आपो संगीत पढ़ले बने गायन बादन और नृत्य ये तीनों मिलाकर चाचा जी संगीत बनता तो खूब बढ़िया खाना परोस दी और मैं नीमक के ना तो अच्छा लगे ना जी उठा तारे बुझाता कि टिटिहरी जस्ट अरे मोर देता नहीं अभिषेक तिवारी उठेला तो लोग के 32 लौकेला आ तू गाओ तोरा बुझाता तोहरे कपार पर कितना बीप वैसे गाना बजाना मत कर मुर्गी के भाव लगता कि गाना के लालू गावे के ललूर नहीं सुर के हमरा ज्ञान बा और रहिया बता द माई लड़के ना कहे के बा गावे के ललूर आरे सुर के नहीं ज्ञान बा रहिया बता द माई लड़का ना मुन्ना मतलबी हमरा के पुरस्कार भेले वाले बड़े जा बाबा बना रहा जहां रह दिन गुना रात चौगुना करो हकी गवैया ना हई मैया गवैया ना हई मैया आके रहिया बता दो विजय ओझा अच्छा हमारा विजय बाबा 100 रुपया के पुरस्कार दिल बनी हम चरण में कोटि कोटि बार नमन करता आशीर्वाद के कामना रही बबुआ लइका कहता रे बबुआ चढ़ी हनसा करे मैया तोरा कुंडल में आवला ई हनसा करे मैया तोरा कुंडल में
चाहब कि हमनी